নমস্কার, বিঘ্নহর্তা চ্যানেলে আপনাদের সবাইকে সুস্বাগতম জানাই। জয় শ্রীরাম, জয় বালাজি মহারাজ। জয় শ্রীরাম এই কলিযুগে অমৃতের সমান। যে ব্যক্তি বা যে রাম ভক্ত ভগবান শ্রীরামের নাম জপ করবেন অথবা তার নাম শ্রবণ করবেন ভক্তি ভরে, তার সমস্ত ইচ্ছে ভগবান শ্রীরাম স্বয়ং পূরণ করবেন। তাই সবাই গর্বেতে বলুন জয় শ্রীরাম। জয় শ্রীরাম আপনার জীবনে প্রত্যেক কর্মে সাফল্য প্রদান করবে। আপনি যেই কর্ম করবেন সেই কর্মে সাফল্য পাবেন, সম্মান পাবেন, মর্যাদা পাবেন, যশ পাবেন এবং আপনার জীবনে সমস্ত দিক থেকে উন্নতি হবে। অনেকেই আছেন যারা সমস্যায় রয়েছেন, সমস্যার অনেক সমাধান খুঁজছেন কিন্তু পাচ্ছেন না। কেউ হয়তো আর্থিক দুর্গতিতে ভুগছেন, সব সময় অর্থের অভাব। কেউ হয়তো নিজের সন্তানকে নিয়ে চিন্তায় রয়েছেন, কেউ হয়তো চাকরি খুঁজছেন অথবা কেউ চাকরিতে পদোন্নতি চাইছেন, কেউ ব্যবসা করতে চাইছেন অথবা ব্যবসায় উন্নতি করতে চাইছেন, অথবা কেউ হয়তো কাউকে ভালোবাসেন বা লাভ ম্যারেজ করতে চাইছেন, নিজের পছন্দের মানুষকে অথবা নিজের প্রিয় মানুষকে নিজের কাছে চাইছেন। তবে আজকের এই ভিডিওটি আপনার জন্য। যে কোনো অসম্ভব ইচ্ছাও পূরণ হবে। এখন আমি এমন একটি শক্তিশালী এবং চমৎকারী হনুমান মন্ত্র জপ করতে চলেছি। এই মন্ত্রটি আমি হনুমান চাল্লিশা থেকে নিয়েছি। এই মন্ত্রে ভগবান হনুমানজি এবং শ্রীরাম দুজনারই মন্ত্র রয়েছে। এই মন্ত্র যে ব্যক্তি উচ্চারণ করবেন অথবা জপ করবেন বা শ্রবণ করবেন, তার জীবনের সমস্ত কঠিন পরিস্থিতি থেকে সে সহজেই বেরিয়ে আসবে এবং তার জীবনে সুখ, স্বাচ্ছন্দ্য, সমৃদ্ধি, সুস্বাস্থ্য এবং উন্নতি অবশ্যই হবে। এই মন্ত্রটি কখনো বিফলে যায় না। যেই ভক্ত বিশ্বাস করে এটি শ্রবণ করবেন 24 ঘন্টার মধ্যে ফলাফল নিজের চোখেই দেখতে পাবেন। তাই এই মন্ত্রটি এখন আমি জপ করতে চলেছি। আপনারা শুধুমাত্র ভগবান শ্রীরাম এবং হনুমানজির চিত্ত মনে মনে অঙ্কন করে প্রণাম জানান এবং এই মন্ত্রটি শ্রবণ করুন। আপনাদের কিছু করতে হবে না, না কোনো বিধি মানতে হবে, না কোনো নিয়ম। শুধুমাত্র বাড়িতে মোবাইল ফোনে এই মন্ত্রটি চালিয়ে শ্রবণ করুন। দেখবেন 24 ঘন্টার মধ্যে আপনি নিজেই ফলাফল দেখতে পাবেন। এখন আমি এই শক্তিশালী মন্ত্রটি জপ করতে চলেছি। যারা এখনো বিঘ্নহর্তা চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করেননি অথবা চ্যানেলে নতুন আছেন, অবশ্যই চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করবেন, ভিডিওটিকে লাইক করবেন এবং শেয়ার করবেন। অবশ্যই কমেন্টে লিখবেন জয় হনুমান, জয় শ্রীরাম। ওম অঞ্জনী সুতায় নমঃ। ওম বজ্রদেহায় নমঃ। ওম রাম ভক্তায় নমঃ। অষ্টসিদ্ধি নবনিধিকে দাতা, অশোবর দিন জানকী माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा।
तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, अशोबर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय श्री राम जय श्री हनुमान, जय श्री राम जय श्री हनुमान। ओम अंजनी सुताय नमः, ओम वज्रदेहाय नमः। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, अशोबर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय श्री हनुमान जय श्री राम। ओम अंजनी सुताय नमः, ओम वज्रदेहाय नमः। ओम राम भक्ताय नमः, ओम वज्रदेहाय नमः। ओम राम भक्ताय नमः। ओम अंजनी सुताय नमः। ओम हं हनुमते नमः। जय श्री राम जय श्री हनुमान। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, अशोबर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, अशोबर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय श्री राम जय श्री हनुमान, जय श्री राम जय श्री हनुमान। ओम वज्रदेहाय नमः। ओम अंजनी सुताय नमः। ओम राम भक्ताय नमः।
অঞ্জনীসুতায় নমঃ। ॐ वज्रदेहाय नमः। ॐ रामभक्ताय नमः। ॐ हं हनुमते नमः। अष्टसिद्धि नवनिधिके दाता, अशोबर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। जय श्री राम, जय श्री हनुमान। जय श्री राम, जय श्री हनुमान। ओम हं हनुमते नमः। ओम वज्रदेहाय नमः। ओम राम भक्ताय नमः। ओम वायुपुत्राय नमः। ओम अंजनीसुताय नमः। ओम हं हनुमते नमः। जय श्री राम, जय श्री हनुमान। अष्टसिद्धि नवनिधि के दाता, अशोबर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। ओम हं हनुमते नमः। ओम अंजनीसुताय नमः। ओम राम भक्ताय नमः। ओम वायुपुत्राय नमः। ओम वज्रदेहाय नमः। ओम हं हनुमते नमः। ओम हं हनुमते नमः। अष्टसिद्धि नवनिधि के दाता, अशोबर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अष्टसिद्धि नवनिधि के दाता, अशोबर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। ओम अंजनीसुताय नमः। ओम वज्रदेहाय नमः। ओम राम भक्ताय नमः।
বায়ুপুত্রায় নমঃ। ॐ हं हनुमते नमः। ॐ वज्रदेहाय नमः। ॐ राम भक्ताय नमः। ॐ वायुपुत्राय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमः। ॐ हं हनुमते नमः। ॐ हं हनुमते नमः। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान। अष्टसिद्धि नवनिधि के दाता, अशोभर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। अष्टसिद्धि नवनिधि के दाता, अशोभर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। ॐ हं हनुमते नमः। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान। ॐ हं हनुमते नमः। ॐ वज्रदेहाय नमः। ॐ राम भक्ताय नमः। ॐ वायुपुत्राय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमः। जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। जय हनुमान, जय हनुमान, जय हनुमान। ॐ हं हनुमते नमः। अष्टसिद्धि नवनिधि के दाता, अशोभर दिन जानकी माता। राम रसायन तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा। तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। ॐ हं हनुमते नमः। ॐ वज्रदेहाय नमः। ॐ राम भक्ताय नमः। ॐ वायुपुत्राय नमः। ॐ अञ्जनीसुताय नमः। ॐ हं हनुमते नमः।
অষ্টসিদ্ধি নবনিধিকে দাতা, অশোবর দিন জানকী মাতা, রামে রসায়ন तुम्हारे पाशा, सदा रहो रघुपति के दासा, तुम्हारे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे। ओम हम हनुमते नमः। ओम अंजनी सुताय नमः। ओम वज्रदेहाय नमः। ओम राम भक्ताय नमः। ओम वज्रदेहाय नमः।